सुने होते रोने बड़ देख काय हंसी दो चलो चेस करता चेस चेस रुका चेस कर देती चेस ए मत छाड़ा बा कौन को बार देखा कुतरी मने देखा सरस्वती केनता देख रुनी हो बाटे देख गोठा भो नहीं नो हमर पिला का दे रोनी छाने में ना देखा देख दे सब वैसी हंसलान रे बाबू गीता गीता देख काय देखो काट है मुखिया लोग देखो तो बाटे ओदी केनता हलियते देख रे का है ये बाबू देख रे बाटे